जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल सीजी नरेश में। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ कि वृंदावन मथुरा में चलत है एक हिंदी फिल्म के शूटिंग, जेकर नाम है नरकासुर। और संगवारी हो, एमा देश भर से पहुँचे है 12 महिला कलाकार मन, अलग-अलग राज्य से पहुँचे है महिला कलाकार मन ह, जिन मन अपन कलाकारी के परिचय दिही ये हिंदी फिल्म मा। तो संगवारी हो, ये फिल्म के डायरेक्टर है कुलदीप कौशिक जी, जिन ह ये फिल्म ला डायरेक्ट करत है नरकासुर ला। तो संगवारी हो, काबर खास है अउ एक चीज हमर छत्तीसगढ़ वासी मन बर, काबर कि हमर छत्तीसगढ़ के दू ऐसे कलाकार मन ह ये फिल्म मा काम करत है, जेकर नाम है उपासना वैष्णव जी, उर्वशी साहू जी। तो ये मन ह हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे और ये हिंदी फिल्म म जाके काम करत हे। और जेन ऐसे फिल्म हे जेन महिला सशक्तिकरण के ऊपर में ये फिल्म बनत हे, ओखर सेती ये फिल्म अउ खास हे। तो संगवारी हो, एखर साथे साथ आप मन ल बताना चाहत हूँ, ये फिल्म म ललित परिमू जी घलो ये फिल्म म काम करत हे, जेन ह शक्तिमान में डॉक्टर जयकॉल के रूप में दिखिस आप मन ला और आप मन बहुत भरपूर मया दुलार दे हो। अइसने हे बॉलीवुड के अउ बहुत अकन कलाकार मन हे, जेन मन ह ये फिल्म म अपन कलाकारी के परिचय दी। तो संगवारी हो, ये रहिस हे कुछ अपडेट, जेन ह हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत अच्छा बात है। और लगे रहो लगातार हमर चैनल के साथ में और मया दुलार आशीर्वाद देत रहो। हमर चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब कर दो, लाइक करो, शेयर करो और देखत रहो और लेवत रहो मजा सीजी नरेश के। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।